दोस्तों अपने नाल ने भाई मकबूल अहमद सुखेरा साहब ते अज भाई मकबूल अहमद तो पूछने हैं इस ट्रैक्टर के बारे, क्योंकि उन्हें बड़ा ज़बरदस्त शौक किया है और ये शौक कोई लोग ही करते हैं। तो उन्होंने ट्रैक्टर विच मॉडिफिकेशन कराई है, इनू टर्बो लगवाई है और इंजन भी इस ट्रैक्टर का फिर क्योंकि चेंज होया है। तो भाई मकबूल नाल आपां गलबात करने हैं तो तुहानूं दिखाने हैं कि टर्बो किवें दी लगी हुई है और किवें काम करदी। अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम। भाई मकबूल की हाल है? ठीक है, तबीयत से ठीक है? बेहतरीन। चलो शुक्र है जी। भाई मकबूल फाइनल आपां ट्रैक्टर नूं टर्बो लगवा लई है, मॉडिफिकेशन इहदे विच हो गई। हाँ जी, ते तुसीं ये कदों ट्रैक्टर लैके आए हो? काम कंप्लीट होया है? ये राती ले आंदा शाम नूं कल। ठीक हो गया। ते हाले तक ट्रैक्टर फिर रनिंग विच है? हाँ जी, रनिंग च। ठीक हो गया। इनू किन्नी देर इहदी रनिंग आपां करनी हैगी है? उन्हें 2-3 दिन तुसीं नार्मल काम ते मसलन रनिंग च ही रखना है ठीक हो कि गया। हर चीज़ रवा हो जाए। उस तो बाद तुसीं इहदा कोई भी काम लै सकदे हो? हाँ, जिवें मर्जी चलाओ तुसीं। ठीक हो गया। तो पहले तो सानू दिखाओ तुसी कि ये टर्बो केड़ी लगी हुई है, किवें लगी हुई है, ये दिखाने हैं, फिर अगे गलबात करते हैं जी। दोस्तों ए जनाब तुसी देख लो, ए जनाब टर्बो इंस्टॉल हुई है। ठीक हो गया जी। तो इंदा ऑयल दा पैप है, वापसी है। हाँ जी, तो दूसरी तरफों जेड़ा अगे पैप नज़र आ रही है, दूसरी तरफ मैं तुहानूं दिखाना। ऐदू जनाब इस जगह तो जिथे गेज लगी होंगी ना, उस जगह ते एल गेज ते जनाब ये पैप लगा हुआ है। इदू जनाब टर्बो एल लै रही है। एल दी इंट्री इदू होंगी है जी। ए जनाब उदू पैप आ रही है और इदू जनाब एल निकल के हट के चैंबर दे विच गया। यह जनाब टर्बो है तो बड़ी ज़बरदस्त काम कर रही है फिलहाल, और जदों चलाने हैं तो फिर इंशाल्लाह तुहानूं परफॉर्मेंस दिखावांगे। भाई मकबूल ये तकरीबन सारा टोटल खर्चा कितना को आ गया है? 1,60,65,000 है इंजन समेत। इंजन टर्बो समेत? हाँ जी, इहदे च पिस्टन चेंज होए ने, सही। टर्बो वाले पिस्टन पाए गए ने। ठीक हो गया। रिंग भी टर्बो वाले। सही। ਉਹ ਆਮ ਰਿੰਗ ਦੇਗੀ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਜਿਹੜਾ ਆਮ ਟਰੈਕਟਰਾਂ 'ਚ, ਨਾ ਆਮ ਟਰੈਕਟਰਾਂ ਪਿਸਟਨ में ਇਹਦਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਵੱਧ ਜਾਂਦਾ। अच्छा भाई मकबूल देख रहे हैं अभी उन्होंने बैंसरी काट दी है ढोलकी। ਉਹ ਬੈਂਸਰੀ ਲਾਣੇ ਤੇ ਇੱਥੇ ਜਗ੍ਹਾ ਨਹੀਂ ਬਚਦੀ अच्छा ਟਰਬੋ ਦੀ। ठीक हो गया। ਉਹ ਫਿਰ ਬ੍ਰੇਕ ਦੀ ਟਰਬੋ ਦੇ ਆਦੀ ਸਾਊਂਡ ਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾ। हाँ दोस्तों ना ਜਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਵੀ ਦੇਖਿਆ ਨਾ, ਉਹ ਢੋਲਕੀ ਕੱਢ ਦਿੰਦੇ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਸਲੈਂਸਰ ਹੀ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਲਾਉਂਦੇ ਨੇ ਜਿੰਦੇ ਵਿੱਚ ਬਾਂਸਰੀ ਹੋਵੇ। ਤੇ ਜਿਵੇਂ ਕਿ 265 ਦਾ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਹੈ ਸਲੈਂਸਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਜਿੰਦੇ ਵਿੱਚ ਹੁੰਦੀ ਬਾਂਸਰੀ। ਨਾ ਵੀ ਲਾਵੇ ਤਾਂ ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ। हाँ आवाज़ ठीक है? ਇਹਦੀ ਆਦੀ ਜਿਹੜੀ ਨਾ ਆਵਾਜ਼ ਬੜੀ ਅੱਛੀ, ਟਰਬੋ ਆਪਦੀ ਆਵਾਜ਼ ਖਾ ਜਾਂਦੀ ਇੰਜਨ ਦੀ। अच्छा ठीक हो गया। यानी कि साउंड अच्छा है ਹਾਂਜੀ, टर्बो ਟਰਬੋ का ਦਾ अपने। ਸਾਊਂਡ ਤਿਆਰ ਕਰਦੀ ਹੈ। ठीक हो गया। और इस तो इलावा सानू ये दसो भी तुसी किन्ने मुतमिन हो इस काम तो ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਕਰਵਾ ਕੇ ਲਿਆਂਦਾ ਹੈ, और ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਚਲਾਵਣ ਵਿੱਚ ਇਹਦੀ ਪਿਕ ਵਿੱਚ ਕੋਈ ਫਰਕ ਮਹਿਸੂਸ ਹੋਇਆ ਟਰੈਕਟਰ ਦੀ ਵਿੱਚ? ਅਸੀਂ ਇਹਦੀ ਪਿਕ ਤਾਂ ਤਕਰੀਬਨ 15 ਤੋਂ 20 ਪਾਵਰਾਂ ਵੱਧ ਗਿਆ ਸੀ। ਸਹੀ। और ट्रैक्टर ਦੀ ਆਵਾਜ਼ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਹੋ? ਕੁਝ ਚੇਂजिंग ਹੋਈ ਹੈ? ਨਹੀਂ ਚੇਂजिंग ਹੋਈ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਚਲਾ ਰਹੇ ਹੋ? ਆਵਾਜ਼ ਸਮੋਕ ਰਵਾਂ ਇੰਜਨ ਚੱਲਦਾ ਹੈ। ठीक हो गया, ज़बरदस्त चल रही है। चलो गुड हो गया जी। दोस्तों फिल वक्त असी तुहानूं दिखाना चाहते सी कि भाई मकबूल ने टर्बो लगवा लियांदी है, इन्हां दा किन्ना को खर्चा आया है। फिल वक्त ट्रैक्टर जिहड़ा 4 ਤੋਂ 5 दिनों वास्ते रनिंग दे विच है। उस तो बाद इंशाअल्लाह तुहानूं इहदी टर्बो ते हर औजार ते परफॉर्मेंस विखावांगे। आपां इहदे मगर डबल डिस्क भी पावांगे, सिंगल डिस्क ते और हल्लां ते भी तुहानूं परफॉर्मेंस विखावांगे। और भाई मकबूल का रिव्यू लैसे फिर आपां कि ट्रैक्टर का खर्चा घटा है या वधा है और की सूरत हाल जा रही, टर्बो लगवावनी है या नहीं लगवावनी। अच्छा भाई मकबूल, मैं काफ़ी देखा यूट्यूब ते जेड़े अपने हुण वाले ट्रैक्टर 385 हैं मेड इन पाकिस्तान, तो काफ़ी दोस्तों ने इन्होंने टर्बो लगवाई भी है तो कामयाब नहीं रही। तुसी की कहंदे कि पर कामयाब नहीं रही, की प्रॉब्लम होनी है? ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਟਰਬੋ ਲਵਾਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਿਵੇਂ 260 ਹੈ सही। ਉਹਦਾ ਪਿਸਟਨ ਹਾਰਡ ਹੁੰਦਾ ਹੈ। सही। ਕ੍ਰੈਂਕ 240 ਵਾਲੀ ਹੁੰਦੀ, ਉਹ ਸਹੀ। ਵੀ ਹਾਰਡ ਕ੍ਰੈਂਕ ਵੀ ਅੱਛੀ ਪਾਈ ਹੁੰਦੀ। सही। ਰਿੰਗ ਪਿਸਟਨ ਰਾਡ ਇਹ ਤਿੰਨ ਚੀਜ਼ਾਂ ਲਾਜ਼ਮੀ ਚੇਂਜ ਕਰਨੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ। सही। ਉਹ ਟਰਬੋ ਵਾਲੀ ਹਾਰਡ ਚੀਜ਼ਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਇਹਦਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਜ਼ਿਆਦਾ ਹੁੰਦਾ। ठीक हो गया। ਹੁਣ 60 ਦਾ 40 ਵਾਲੇ ਸਮਾਨ ਨਹੀਂ ਪੈ ਸਕਦਾ, 40 ਦਾ 60 ਚ ਨਹੀਂ ਪੈ ਸਕਦਾ सही। ਕਿਉਂਕਿ ਉਹਦਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਵੱਧ ਜਾਂਦਾ। हम्म। ਹਵਾ ਦਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਹੈ, ਅੱਗ ਬਲਣ ਦਾ ਸਾਰਾ ਸਿਸਟਮ ਜਿਹੜਾ ਨੋਜ਼ਲ ਦਾ
ਇਹ ਤਾਂ ਆਪਣਾ ਪਰਕਨ ਮਾਡਲ ਹੈ ਹਾਂਜੀ। ਤੇ ਇਹਦਾ ਸਮਾਨ ਹੀ ਬੜਾ ਜ਼ਬਰਦਸਤ ਹੈ ਔਰ ਸਾਰੇ ਲੋਕ ਇਹਨੂੰ ਮੰਨਦੇ ਨੇ ਕਿ ਟਰੈਕਟਰ ਇਹਦੀ ਜਿਹੜੀ ਕੁਆਲਿਟੀ ਉਹ ਵੀ ਬੜੀ ਜ਼ਬਰਦਸਤ ਹੈ ਲੋਹੇ ਦੀ। 22-23 ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਖੁੱਲਿਆ ਇੰਜਨ, ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਇੱਕ ਰੈਂਕ ਸਟੈਂਡਰਡ ਤੇ ਨਿਕਲੀ ਹੂੰ ਤੇ ਉਹ ਰਾਡ ਜਿਹੜਾ ਰਾਡ ਟਾਈਮਿੰਗ ਰਾਡ ਹੈ ਜੀ, ਉਹ ਵੀ ਸਟੈਂਡਰਡ ਤੇ ਬਿਹਤਰੀਨ ਸਮਾਨ ਵਿੱਚੋਂ ਨਿਕਲਿਆ। ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਯਾਨੀ ਕਿ ਇਹ ਵਜ੍ਹਾ ਹੈ ਨਾ ਕਿ ਪਰਕਨ ਇੰਜਨ ਇਹ ਤਾਂ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਅੱਛਾ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਕਾਮਯਾਬ ਹੈ ਕਿ ਇਹਦੀ ਕੁਆਲਿਟੀ ਬੜੀ ਅੱਛੀ ਹੈ। ਕੁਆਲਿਟੀ ਅੱਛੀ। ਤੇ ਆਪਣੇ ਜਿਹੜੇ ਮੇਡ ਇਨ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਕੁਆਲਿਟੀ ਉਹ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਹਾਂਜੀ। ਜਿੰਦੇ ਕਰਕੇ ਇਹ ਇੰਜਨ ਇਹ ਮਟੀਰੀਅਲ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਟਰਬੋ ਨੂੰ। ਵੇਖੋ ਜੀ 22-23 ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਅਸੀਂ ਖੁਲਾਇਆ ਤਾਂ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਟਰਬੋ ਲਵਾਈ। ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਪਹਿਲੇ ਜਰਮਨੀ ਚੱਲਦਾ ਰਿਹਾ। ਚਲੋ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਇਹਨੂੰ ਕਾਮਯਾਬ ਕਰੇ ਜੀ। ਫਿਰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਫੀਡਬੈਕ ਵੀ ਦੇਵਾਂਗੇ, ਫਿਰ ਆਪਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਦੇਵਾਂ ਕਈ ਹੋਰ ਲੋਕ ਵੀ ਲਗਵਾਉਣਗੇ ਹੈ। ਤੇ ਦੋਸਤੋ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ ਨਾਲ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ। ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ ਨਾਲ ਇਹਦੀ ਪਰਫਾਰਮੈਂਸ ਨਾਲ ਹੁਣ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿਓ। ਰੱਬ ਰੱਖਾ ਜੀ, ਅੱਲਾ ਨਿਗਹਿਬਾਨ। ਰੇਸ ਦਿਓ।